पेटर स्वागत मु आइला बेलू ये पाराटा तार छंदी से पड़ता से केत पड़ी कि ना मुझे जाने गोड़े गोटे सूता नागी जाता ये देखिए छाड़द उड़ी कर हाँ ठीक है किसी नहीं देखिए पदा सब पारा बाहर कर सारे देखा कि सब पारा खोलती राणी तार ये खोलटा यूटू नहीं आला मो पूरा सन्देह गला पारा छुआ फुटे दे फाइनाली आम घर को आसीगला कुनी मेम्बर्स देखा आई कलाटी पाखे देखा पाटा काढ़ी हाँ फुटी यहाँ फुटी आसी कुनी मेम्बर पलैला आ पछटा फुटनी फुटो आज काली भितर देखा कि पारा छुआ डिस्टर्ब कर पारा जाई बसु झापसा हो हाँ ये सब क्लीयर है पारा सब ये बोबाऊँ बाहा कर न देखी कौन होता ये पशिगला छुआ को खाई मैंने बस खाया दब छुआ को दौ आम पलि आस राणी ता खोलटा को पूरा खाऊँ मुझे जानी जे आम छुआ पलि ये सपरा बुलचन पदा बाहर कर गाई से पदा बाहर कर पाग आज अच्छी खरा सपरा बारे मटिया सपरा ये बुलुंट आउ कतरा पारा सपरा ये बुलुंट खाया दे दी सपरा तो आसी ना जहाँ आसती अल्प पारा आई पदा को नहीं ये छुआटार आज कौन हो बसिकी रोचे ये जो छुआटा कि खायापाई कि कौन देखिए कौन ये तो खाऊँ तार अंडा खोल खाऊ तो पारा गुरा पदा गोड़े नहीं जावा सब पारा छुआ गुरा पदा छाड़देली ये सब पारा बुलुंट छुआ गुरा यहीटार आज कौन हो पड़ू उठी पाने आओ सब पारा खाऊँ बण पारा पलि 5टा खंडर आ छुआ गुरा ये कुंपा मार कुंपा मारे शिखे आ गए छुआ ये सेट्टी चोपा जो अंडा खोलटा खाई खाई आईला खाइब तो ये पारा छुआटा भी ये बुलूची यहाँ भल हो जाए छुआ आमर दरकार ये छुआ गुरा कौन हो जना पड़ना आ से छुआटा से बुलूची सब पारा ये बुलुंट आ फिमेलटा भितर अच्छी बोली ये खाली जाऊँ भल से देखिए पड़ो पारा रुटी ले आईली चाउल से पड़ी कि रुटी देखिले पागल है सब है सैला ये ना रुटी देखिले से सब पागल है पारा रुटी खाऊँ खाई सारतु आसिया लेट हम बोली पारा को सब खाया दे देगी पूरे देगी पल्ली आसे देखा ये सब पारा पूरा फुल खाया दिखाई रुटी पकई दे छिंडी आ सब पारा तो शीत यहाँ घोड़े देती पालटा आ काचटा भी दे पदा को नजे सब तो अच्छा बस जाइली आसी नी पारा पारा बाहर आज तो सका अल्प समय बाहर करके पूरे देगी जाइली पारा आउ ये कला दीटा बस सपारा तो भितर अच्छा एक पदा बाहर कर आउ गोटे छुआ फुटिले गीता पछपटे कौन खोल पड़ी देखिए ये सब पारा पदा बाहर कर सारा देखा से पदा बाहर कर पारा अधा अच्छा पदारे एक रोग पारा गुरा अच्छा पाराटा कौन से पड़ जाए उठी पारनी कि कौन देखिए उठी पार ना उठीगला आ सपारा तो ये बुलुंट ये खाया दबा ये टे कलर भाया मारिगला भाया देखा सपारा बाहर ये छुआटा भी सब छुआ गुरा भी खाया दबा दिखाई पदा बाहर कर खाया पकईदेली पारा सब खाऊँ सी अंडा दब बोली सूताटा नौ सी तो नुआ सब पारा सी तो जाना ना तलू को जाकि काठी भी आनी पारे ये गोटे कौटे शुआटे बस बोधे बोबाऊँ ये काठी नौ ये आड़े साड़े जाकि काठी आने कथा न यूटू
यहाँ छुआ गुरा नहीं जा एटा छुआटा नवा आउ से दीटा नवा आउ ना क्या नवानी छुआटा बोलुची से खाଇବା शिखिले खाइब आउ ये दीटा नहीं जा ये कमजोर हो जाए भल हो ये गोटे कौन मारुची तुम पदा छाड़ तुम पदा पड़े छाड़ दे गोटे कलाटी है यहाँ है क्या भाया कौन यहाँ ता भाया आ भाया है आउ ये अंडाटा कौन काटी देती अंडाटा को रखीदे मार अंडा अंडा पूरा ठंडा हो गलानी थाऊ अंडा ये रखीदेली ये अंडार बस तो काली जो छुआटा था राणी आज भितर बस अंडारे आउ ये बस अंडारे देखिए ये अंडा भितर नहीं गला आ सपारा पदार बस खाया कथा से भितर पड़े आस चलो ये सब छुआ गुरा भी खाଇବା शिखुं हमारे ए पदा को बाचन 4टा छुआ गोटे छुआ ये आउ ये गोटे गोटे छुआ आउटे यहीटा आउ गोटे छुआ कौटा यहीटा ये दीटे अंडा देवार अच्छी प्लानिंग से दिंतु देखना एकड़े पारा खाया दूसरी आज आम जो छुआ पाराटा जाकि दिवाली उपर बस 3टा पारा सी उड़ी पड़े ये फास्ट टाइम जाए कौन जाए ना आउ सपरा ये बोबा यहाँ छुआ गुरा ये खाऊँ सब रोग पारापी यहाँ खोलदे गई पानी बाहर पानी फुल हो पानी पी पारा ऊपर तल होती खाऊँ आपर कौन उड़ुंट आज पारा टे उड़ेबा सब पारा बाहर करके आज देखा खाई सारतु छुआ गुरा खाऊँ ना छुआ गुरा खाई सारे नहीं उड़ेबा छुआटा भी खाଇବା शिखुची आउ से जो गोटे छुआटे अच्छे खाया देती पानी देदेवा रखीदे आउ से पाराटा कौटे जाइए पलि आला मैंने माडर लगुच एकड़ सकड़ होती ये छुआटा पदा को पलैला पानी दे सारे देखो सब पारा बसईदेली ना उड़ेबा आज ये पशिज ये आकू उड़ेले सब पारा बसीजे एना एत पारा को उड़ेबा उड़े सारे देखो गाइस पारा गुरा उड़िले ये उड़ुंट सब गोटे जगह एमती उड़िले मतलब समस्त तो भल लगे पारा सब उड़ुंट मुंड उपर एना केतरा 3-6टा पारा उड़ुंट सब ये तो गोले गोले उड़ुंट ये आउ गोटे पारा देखा बाहर करिया उड़ू देखो से आउ गोटे को छाड़देली आगे जोटा उड़ू ये गोटियाटा आग को छाड़देली ये सब मिसी मासिक उड़िले यहाँ अंडार बसला उड़ेदेली ये देखिए आज उड़ू सब पारा डेली ना उड़िया उड़ा पारा तो नुह किंतु देखिए कौन हो ओल्ले पड़े कि ओल्ले पारा सब पारा पूरा आ सब एका सहित ओह्लौली चेयर उपर चढ़ुली एकड़ से गला बोली ये गला एना पारा सब सेकड़ शुआ उड़ुंट शुआ बोबुंट बोली एमती होती से पारा सब बाहरी गले ना काचटा खोलीदे पारा उड़िके काच पटे पलि आसवे ए कमेंट रे कह पारा सदा उड़ेबे कि ना पाराटा खाली अंडाटा पछपटे पकई दूसरी अंडारे बसुनी देखिए कौन हो अंडार तो एपटे कलाटा पलि आलानी अंडार बसो बोली ये छुआटा बोबुचे खाया 2टा देदेबा भी ये अंडार बसिया पलि आला चल अंडार बो
ବସିଗଲା ଅଣ୍ଡାରେ କହୁଥିଲି ନା ଇଏ ଅଣ୍ଡାରେ ଏଇଠୁ ତାକୁ ଉଡ଼େଇଥିଲି ଏବେ ଇଏ ଆଉ ଗୋଟେ ପଳେଇଲା ସେ ଆସନ୍ତି ସବୁ ଏଇନା ସେ ଛୁଆଟାକୁ ବି ଖାଇବାକୁ ଦେଇଦେବା ଯେଉଁଟା ବୋବଉଛି ନହେଲେ ଏଇଟା ତ ଦେଉନି ତାକୁ ଖାଇବାକୁ ଏଇଟା ହେଲା ତା ମେଲ୍ଟା ଯେଉଁ ଛୁଆ ଦେଇଛି ଆଉ ଫିମେଲ୍ଟା ଆଉ ଆଇଲାନି ତା ସହିତ ଆଉ ଗୋଟେ ଯୋଡ଼ା ନଗେଇଦେଲି ଏଇନା ତାକୁ ଖାଇବାକୁ ଦେଇସାରା ଦେଖୁଛି ଆଉ ଦେବା ପାରାଟାକୁ ଛୁଆଟାକୁ ତାକୁ ନେଇ ଆସିବା ଏଇଟାକୁ ସେଟାକୁ ତ ଖାଇବାକୁ ଦେଇଦେଲି ଦେଖେଇଥିବ ଦେଇସାରା ଦେଖୁଛି ସବୁ ପାରା ଉଡ଼ିଲେ ଆଜି କ'ଣ ସବୁ ମନକୁ ଆଜି ଉଡ଼ିଛନ୍ତି ମୁଁ ଆଉ ସେତେବେଳେ ଫାଷ୍ଟ ଥରଟା ବାଧ୍ୟ କରିକି ଉଡ଼େଇଥିଲି ତାଙ୍କୁ ଗୋଡ଼େଇକି ଏଇଟା ଆଜି ପରକଟାଟା ବି ଉଡ଼ିଗଲା ତାଙ୍କ ସହିତ ଏଇଟା ଉଡ଼ିକି ପଳେଇଥିଲା ତାକୁ ଏଇଖିଣି ତଳୁ ନେଇଛି ଏଇ ପାରା ପାଇଁ ଏଇଟା ସେ ତା ଫିମେଲ୍ଟା ପଶି ଯାଇଛି ବୋଲି ଗୋଟେ ଭାଡ଼ରେ ସିଏ ଆଉ ଯାଇନି ଏଇଟା ସବୁ ଉଡ଼ିଛନ୍ତି ଏଇଟା ଉଡ଼ିନି ଆଉ ଏଇଟା ଉଡ଼ିଛି ଆଜି ପରକଟାଟା ବି ଉଡ଼ିକି ପଳେଇଲା ଏଇଟା ହେଇ ବେକ ବୁଲାରେ ଅଛି ତାକୁ ତଳୁ ଗୋଲେଇଦେବା ଚାଲ ଆଉ ସବୁ ପାରା ଉଡ଼ିକି ସେଇଆଡ଼େ ଯାଇଛନ୍ତି ପାଟ ଆଡ଼େ ଯେଉଁଟେ ଅଛି ପାଟ ଅଛି ଆମର ଚରିବାକୁ ଯାଇଛନ୍ତି ଆଉ ସବୁ ଆସନ୍ତୁ ଆଉ ଏକଡ଼େ ରୋଗ ପାରାଟା ଅଛି ସବୁ କୁଆଡ଼େ ଗଲେ ଦେଖିବା ଆସିଲେ ଭିଡ଼ିଓ କରିବି ଆଉ ଛୁଆଟା ବି ଖାଇବାକୁ ଦେଇଦେଲି ତାକୁ ଏখানে ତା ବାଟରେ ପୁରେଇଦେବା ଛୁଆଟା ଅଛି ଏଇ ଛୁଆଟାକୁ ବି ଦେଇଦେବା ଟିକେ ଖାଇବାକୁ ଆଉ ଏଇ ଛୁଆଟାକୁ ବି ଦେଇଦେବା ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଦେଇଦେବା ତାକୁ ଛାଡ଼ିଦେବା ଦେଇ ସାରା ଦେଖାଉଛି ଆଉ ପାରା ସବୁ ଉଡ଼ିକି ଯାଇଛନ୍ତି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନାହାନ୍ତି ଯେଉଁଟା ଗୋଟେ ପରକଟା ଯାଇଥିଲା ଏଇଟା ପଳେଇଆଇଲା ତାଙ୍କ ସହିତ ପୁରା ପଳେଇଥିଲା ସେ ନଡ଼ିଆ ଗଛ ପଞ୍ଜା ପଳେଇଆଇଲା ସେ ଏଇଠୁ ବୁଲିକି ଆଉ ସେଗୁଡ଼ା ଯାଇଛନ୍ତି କୁଆଡ଼େ ଚରିବାକୁ ବୋଧେ ଦେଖି ଆସନ୍ତୁ ଓ ଏଇ ସେଠି ଏଇଟା ବଗଟା ସେକଡ଼େ ଯାଉଛି ଯେଉଁଟା ବଗ ଆଉ ଏଇଠି ଗୋଟେ ଚଢ଼େଇଟେ ବହିଛି ବୋବଉଛି ଆସନ୍ତୁ ଦେଖିବେ ଆଉ ଏଇ ଯେଉଁ ପାରା ଛୁଆଟା ଥିଲା ମୁଁ ଭାବିଲି କାଲି ଯେଉଁ ସାଙ୍ଗ ନେଇଯାଇଥିଲା ପାରାଟା ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଆ ପାଖରେ ଥୋଇଦେବି ସେ ଯେଉଁ ଛୁଆଟା ସେ ପାରା ପୁରା ଛୁଆକୁ ଚିହ୍ନି ଶିଖିଛନ୍ତି ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଚିହ୍ନି ପାରିବନି ଖାଇବାକୁ ଦେଇଦେବ ଦେଖିଲା ବେଳକୁ ତାକୁ ମାରୁଛି ତାକୁ ନେଇଯିବା ଏଇ ଛୁଆଟାକୁ ଏକଡ଼େ ରଖିଦେବା ଭାବୁଥିଲି ଚିହ୍ନି ପାରିବନି ସେ ପୁରା ଚିହ୍ନିଛି ପାରାଟା ସେ ପୁରା ଚିହ୍ନିକି ଅଛି ସେ ପାରାଟା ଆସିନି ମାନେ କାମୁଡ଼ୁଛି ଆଉ ପାରା ସବୁ ସେଠି ଉଡ଼ୁଛନ୍ତି କାହାର ବଣ ପାରା ମେଞ୍ଚେ ଆଉ ଦେଖାଉନାହାନ୍ତି ପଳେଇଲେ ବଣ ପାରା ଗୁଡ଼ା ପାଟ ଆଡ଼େ ସେ ଚରିବାକୁ ଯେଉଁ ଆଡ଼େ ପାରା ଯାଇଛନ୍ତି ଚରିବାକୁ ଆଉ ସବୁ ପାରା ତ ଏଠି ଚରୁଛନ୍ତି ଚରି ସାରନ୍ତୁ ସେଇକିନା ତାକୁ ଦେଇଦେବା ସେ ଯେଉଁ ଛୁଆଟାକୁ ହେଇଛି ଟିକେ ଶୁଖା କି କ'ଣ ବସୁଛି ଚିପୁଣା ତାକୁ ଦେଇ ସାରା ଦେଖାଉଛି ସେ ଚୁଙ୍ଗୁରକୁ ଦେଖ ଏ ଚୁଙ୍ଗୁର ଗାଧେଇବାକୁ ପଳେଇଯାଉଛି ଏଇ ଚାଲ ପାଣି ଥୁଆ ହେଇଛି ଗାଧେଇବାକୁ ପଳେଇ ଯାଇଛନ୍ତି ଆଉ ଯେଉଁ ପାରା ଯାଇଥିଲେ ପଳେଇ ଆଇଲେ ଏଟା ଯାଇଥିଲା ଆଉ ଏଟା ଯାଇଥିଲା ଆଉ ତା ସେକଟା ଯାଇଥିଲା ଏଟା ଯାଇଥିଲା ପାରା ଏମିତି 2-4ଟା ଯାଇଥିଲେ ସବୁ ପଳେଇ ଆଇଲେ ଆଉ ସବୁ ପାରା ଏଠି ବୁଲୁଛନ୍ତି କାହିଁକିନା ପାରା ଗୁଡ଼ାକ ସବୁ ପୁରେଇବା ଆଉ କଳା ଦୁଇଟା ବି ଯାଇଥିଲେ କଳାଟା ଏଠି ଅଛି ଆମ ଫାଇନାଲି ଆମର ରାଣୀ ଡବଲ ଅଣ୍ଡା ବି ଦେଇଦେଲା ଏଇଟା ରାଣୀ ଡବଲ ଅଣ୍ଡା ଆଉ ଗୋଟେ ପଛରେ ପଡ଼ିଛି ଛାଇରେ ଦେଖାଉଥିବ ନାଇଁ ଦେଖାଉଛି ରାଣୀ ଦେଇଦେଲା ସେକେଣ୍ଡ ଅଣ୍ଡାଟା ବି ଆଉ ଏ କଳାଟା ଯାଇଥିଲା ଏଟା ଯାଇଥିଲା ଆଉ ଏଇଟା ଚରିବାକୁ ଯାଇଥିଲା ଆଉ ଫିମେଲ୍ଟା ଯାଇଥିଲା ଆଉ ଯେଉଁ ଭାଇ ଗୋଟେ କହୁଛନ୍ତି ଏଇଟା ନେବେ ବୋଲି ଏଇ ଯେଉଁଟା ତାଙ୍କୁ ଦେଖିବା ଦେଇଦେବା ନହେଲେ ଏଇଟା ବି ରଖିବାର ଅଛି ଫାଷ୍ଟ ସବୁ ଛୁଆ ଗୁଡ଼ା ସାଙ୍ଗମାନେ ମାଗୁଛନ୍ତି ଦେଇଦେବା ଦେଖିବା ସବୁ ପାରା ତ ଏଇଠି ବୁଲୁଛନ୍ତି ବେଶ ଆଜି ତ ସବୁ ପାରା ଭିତରେ ପଶାଇଲେଣି ତାଙ୍କୁ ଖାଲି ପୁରା ଭାଡ଼ି ଭିତରେ ଆଜି ତ ଟାଇମ୍ ହେଇଗଲାଣି ଦେଶ ବେଟରକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ରଖିଥିବେ ଭିଡ଼ିଓ ଯଦି ଯିବ ଆଗେ ତୁମ କତିକି ଯିବ ନୋଟିଫିକେସନ୍ ଅନ୍ କରିଦେଇଥିବେ ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିବ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ ରଖୁଛି ବାଏ।